जय झूलेलाल। मां मोहित सितपाल तव्हां सभिनी जो स्वागत तो कयां अॼु जे एपिसोड में। अचो त शुरू कयूं अॼु जे तारनि जो खेल। शुरू था कयूं अॼु जी तिथीअ सां। अॼु अंग्रेजी तारीख़ 3 जनवरी 2024 बुधर जो ॾींहुं, हिंदू महीनो पौष मास कृष्ण पक्ष जी सप्तमी तिथि। हलो त शुरू कयूं अॼु जे राशिफल सां। मेष राशि। मेष राशि वारनि खे अॼु कोई न कोई अकस्मात घटना जो सामनो थियण जी आशंका आहे त घर मां निकिरण खां पहिरियों उन्हनि खे काई न काई साई शइ जो दान करण लाभदायक थींदो। अॼु भगवान गणेश जी उपासना तव्हांजो ॾींहुं अञा बहितर करे थो सघे। वृषभ राशि। वृषभ राशि वारनि खे अॼु पंहिंजे स्वास्थ्य जो तमामु ध्यानु ॾियण जी ज़रूरत आहे, न त थोड़ी ई लापरवाही सां कोई रोग या बीमारी सताइण जी आशंका आहे। अॼु कंहिं ज़रूरतमंद के कुछ ना कुछ दान करण तव्हांजे लाइ लाभदायक थींदो। तव्हांजो कार्यस्थल ते ॾींहुं सुठो ई गुज़रंदो। मिथुन राशि। मिथुन राशि वारनि खे अॼु इच्छा पूर्ति थियण जो ॾींहुं साबित थींदो। इच्छाऊं पूरी थियण जी संभावना आहे। अॼु उन्हनि खे पंहिंजे कार्यस्थल ते ऐं घर में माहौल बि तमामु सुठो मिलंदो। स्वास्थ्य सुठो रहंदो तॾहिं आनंददायक हूंदो। कर्क राशि। कर्क राशि वारनि खे अॼु पंहिंजे दोस्तनि मां या रिश्तेदारनि मां काई ना काई ख़ुशख़बरी मिलण जी संभावना आहे। अटकियल कम पूरो थियण जी भी संभावना आहे। धन प्राप्ति जा भी सुठा योग बीठल आहिनि त अॼु जो ॾींहुं सुख सां गुज़रंदो। सिंह राशि। सिंह राशि वारनि खे अॼु पंहिंजे हिसाब किताब में ऐं ख़र्चनि ते थोरो ध्यानु ॾियण जी ज़रूरत पवंदी, न त अधिक धन ख़र्च थियण जा योग बीठल आहिनि। यात्रा सां लाभ थियण जी संभावना आहे। तव्हांखे अॼु भगवान गणेश जी उपासना लाभदायक थींदी। तव्हांजो स्वास्थ्य सुठो ई रहंदो। कन्या राशि। कन्या राशि वारनि खे अॼु भाग्य कार्यस्थल ते पूरो साथ ॾींदो। भाग्योदय थियण जो ॾींहुं साबित थींदो। अॼु धन प्राप्ति जा भी सुठा योग बीठल आहिनि। स्वास्थ्य भी उन्हनि जो सुठो ई रहंदो। तुला राशि। तुला राशि वारनि खे अॼु कोई भी वॾो इन्वेस्टमेंट करण या नओं कम शुरू करण अवॉइड करणो आहे, न त धन हानि थियण जी आशंका आहे। उन्हनि जो स्वास्थ्य सुठो रहंदो। मां लक्ष्मी जी उपासना तव्हांजे लाइ लाभदायक थींदी। वृश्चिक राशि। वृश्चिक राशि वारनि खे अॼु पंहिंजे शत्रुअनि ते विजय जी प्राप्ति थींदी। कार्यस्थल ते भी उन्हनि खे नई अपॉर्चुनिटी मिलंदी जंहिंमें उन्हनि खे सफलता जी प्राप्ति थींदी। त अॼु जो ॾींहुं हुननि जे लाइ आनंददायक हूंदो। धनु राशि। धनु राशि वारनि खे अॼु डप या घबराहट स्वास्थ्य में महसूस थी तो सघे, पर हुननि खे एनर्जी पंहिंजी मेंटेन करे रखणी आहे। थी सघे त अॼु मेडिटेशन करण तव्हांजे लाइ लाभदायक थींदो। अॼु कार्यस्थल ते तव्हांजो ॾींहुं सुठो ई गुज़रंदो। मकर राशि। मकर राशि वारनि खे अॼु कोई दुखद घटना जो सामनो थियण जी आशंका आहे, पर हुननि खे पंहिंजो मन ऐं बुद्धि तमामु स्थिर रखी करे ॾींहुं हलाइणो आहे। अॼु गांइ खे पालक खाराइण तव्हांजे लाइ लाभदायक थींदो। स्वास्थ्य तव्हांजो अॼु साधारण ई रहंदो। कुंभ राशि। कुंभ राशि वारनि जो स्वास्थ्य में सुधारो थींदो। बीमारियुनि जो नाश थींदो। कार्यस्थल ते हुननि खे पंहिंजे कोवर्कर्स ऐं एम्प्लॉइज जो साथ मिलंदो। धन प्राप्ति जा भी सुठा योग बीठल आहिनि त अॼु जो ॾींहुं आनंददायक हूंदो। मीन राशि। मीन राशि वारनि खे अॼु पंहिंजे दोस्तनि मां या पंहिंजे परिवार मां काई ना काई ख़ुशख़बरी मिलण जी संभावना आहे। जीवन साथी जो पूरो साथ मिलंदो। मन खुश रहंदो तॾहिं सुख सां गुज़रंदो। अचो त ॾिसूं छा अॼु जे ज्ञान जे पिटारे में। त अॼु ज्ञान जे पिटारे में तव्हांखे ॿुधाईंदासीं, अगरि मेष राशि वारा तव्हां आहियो त कहिड़ो मंत्र नित्य जाप करण सां तव्हांजी सभु कामना पूरी थी सघनि। पर इहो आहे कि मंत्र जेको आहे रोज़ तव्हांखे घटि में घटि 10 दफ़ा जाप करण सां तव्हांखे सुख संपदा जी प्राप्ति थींदी। यश, धन ऐं कीर्ति तव्हांखे प्राप्त थींदी ऐं रोग भी तव्हांजा दूर थी वेंदा।
त मेष राशि वारनि जे लाइ जेको मंत्र आहे उहो आहे ओम ह्रीम श्री लक्ष्मी नारायणाय नमः। त इहो मंत्र मेष राशि वारा रोज़ अगर 10 दफ़ा घटि में घटि जाप कंदा त हुननि खे सुख संपदा जी प्राप्ति थींदी। साण ई साण धन, यश, कीर्ति, लाभ, रोग दूर थी वेंदा ऐं सभु कामना तव्हां जूं पूरियूं थींदियूं। अचो त ॾिसूं छा आहे अॼु जो सवाल। अॼु जो सवाल आहे नारायण जी जो, जेके मुंबई महाराष्ट्र जा रहंदड़ आहिनि ऐं हुननि जो सवाल आहे कि हुननि जे पुट जी शादी में जाम अड़चनियूं थियूं अचनि, जंहिंजो नालो आहे मनीष। त नारायण जी मनीष जी जे कुंडली जे हिसाब सां मनीष जी के नित्य ही गणेश पूजा करणु खपे। रोज़ जेके घर में जेके गणपति जी अगर तव्हां जे वटि मूर्ति हुजे त हुनखे रोज़ मनीष जी सनानु कराइणु। सनानु कराइण खां पोइ केसर जो या चंदन जो तिलक लॻाइनि, चांवर लॻाइनि, गुल चाढ़नि ऐं पंहिंजी मन जी कामना भगवान खे चवनि। जल्द सां जल्द कार्य इहो पूरो थी वेंदो, छो त मनीष जी कुंडली जे हिसाब सां योग सुठा बीठा आहिनि। त अॼु जे एपिसोड में एतिरो ई। वरी मिलंदासीं ॿिए एपिसोड में। अगर तव्हांखे पंहिंजे कुंडली सां रिलेटेड कोई क्वेरीज या सवाल हुजनि, तव्हां असांखे ईमेल करे था सघो info@sindhiplex.com ते। तेसि ताईं ॾिसंदा रहो सिंधीप्लेक्स, सिंधियुनि जो पंहिंजो OTT। सत्य सनातन धर्म की जय। जय झूलेलाल।